अंकल ला कैसे मालूम चली बाबा? बच्चा, बात अंकल ला तो जानत नहीं हस। बाबा जी की बूटी। जय हो बाबा जी की। आशीर्वाद है बच्चा, आशीर्वाद। बाबा जी, मोर समस्या के समाधान करा। का समस्या है तो बेटा? बाबा जी, मोर नौकरी नहीं लगत। कहाँ तक पढ़ाई करे हस? मैं बीटेक करे हंव। हाँ बाबा जी, मोर नासा से भी ऑफर आए रहिस हे। लेकिन मैं नासा के था। तब ले मोर नौकरी नहीं लगत हे। खेल खेलथस? हाँ बाबा जी। कौन खेल खेलथस? मैं वैसे तो सब खेल खेलता हूँ बाबा जी, लेकिन क्रिकेट ज्यादा खेलता हूँ। कितना देर तक खेल सकत हस? मैं बाबा जी मोबाइल की बैटरी डाउन होते खेलता हूँ। तोर बर तो बढ़िया नौकरी है मोर। हाँ बाबा जी। मोर वेबसाइट है। हाँ बाबा जी। 4gbaba.com। ओमा तैं जाबे। हाँ बाबा जी। ओमा तैं है ना, अनुमान लगाबे, कौन ह प्लेयर जीतही, कितना रन बनाही, कौन टीम जीत जाही। हाँ बाबा जी। तोर अनुमान सही होही ना, तो तोला पैसा मिलही। तैं तो सट्टा होगे बाबा जी। अरे सट्टा नोहे, ये बाबा जी की कृपा है। तो पैसा कैसे मिलही बाबा जी ये? ओला तो पेटीएम में डाल देबे। हाँ बाबा जी। पेटीएम ले कैश कर लेबे ओला, अकाउंट में डाल लेबे। हाँ बाबा जी, अरे वाह बाबा जी, मोर समस्या के समाधान कर दे बाबा जी की जय हो। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। तैं बरते रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरते रहिबे। हाँ, तैं बरते रहिबे साहेब, जुगुर जुगुर दिया। मैं बहुत दूर ले आया हूँ, सुने हूँ तू बहुत बड़े अंतर्यामी है। मोर दाई के लौठी ह गंवा गे हे, त ओला तू विचार दे। बच्चा, तोर समस्या के समाधान अभी मैं 5 मिनट में करत हूँ, रुक जा। हाँ बाबा। बच्चा, तोर दाई के लौठी ह तोर घर के पूरब दिशा म घुरवा में फेंकाए हे। बस जांच। जा देख ले ओकरा। जय हो 4G बाबा की, जय हो। आशीर्वाद है बच्चा, आशीर्वाद है। मोर काम हो जाही। मोर लौठी मिल जाही ना बाबा? मोर काम हो जाही, मैं बता रहा हूँ। बाबा, जय हो। हाँ, दाई के लौठी कते मिलही? महाराज ह पूरब दिशा मिलही कहे रहिस दाई के लौठी ला। उत्तर दिशा हे हरे, दक्षिण हे हरे, पश्चिम हे हरे, पूरब कती? हाँ, पूरब एती। दाई के लौठी इच कती होही, दाई के लौठी ह इच कती होही, पूरब दिशा ई हरे। अरे, ये तो मंटोरा के दाई के लौठी हे, त मोर दाई के लौठी कती हे? अरे, दाई के लौठी मिल गे। जय हो 4G बाबा की। हो 4G बाबा की। आशीर्वाद है बच्चा, आशीर्वाद है। बाबा, मोर आँख के समाधान करा, बहुत तकलीफ होत हे। बच्चा, मैं जान गे हूँ, तैं डॉक्टर ला छोड़कर मोर करा काबर आए। तोर पत्नी हा तोला कल मारे हे। बाबा जी, आप तो बहुत ही अंतर्यामी हा। का बात बाबा जी, अब ऐसा कैसे जान डाला? मोर कल मोर घर वाली ह बोलिस कि मोला चाय बनाए बर, तो मैं नहीं बनाया हूँ, तो मोला मार दिस हे। आप मन ला कैसे मालूम चलिस बाबा? बच्चा, मैं तो अंतर्यामी हूँ, तैं जानत नहीं हस। कुछ उपाय बता बाबा जी एकर। बच्चा, एकर एकेच ठन समाधान हे। का चीज उपाय बता बाबा? वो पीढ़ा ला उठा। ले, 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 बच्चा, तैं एला पहिन। हाँ बाबा जी, मैं बाबा जी एला का करूँ? अब तैं मोर चेला हस। अरे, वो कैसे बाबा जी? तोला का लगत हे, मैं अपन मर्जी ले महाराज बने?